का खवात पियात हस यार, जुच्छा मुर्रा मिक्सचर? अरे तोर अतेक बड़े काम करे हन बेटा, एक ठन कुकरा तो कटा दे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। सतीश जैन के मोर छइयां भुइयां 2 पिक्चर भी अवइया हे। एखर शूटिंग भी अभी धमाकेदार चलत हे, जोरदार चलत हे। सोशल मीडिया में एखर फोटो वीडियो घलोक वायरल हो हे। अउ आज हमर बीच वो पिक्चर से जुड़े हुए एक दिग्गज कलाकार हमर साथ जुड़े हवे, धर्मेंद्र चौबे जी। एखर से एकदम अचानक ही भेंट मुलाकात होइस हवे, तो ओखर से हमन जानबो कि पिक्चर के तैयारी अभी कहाँ तक होए, शूटिंग कहाँ तक होए अउ कतना कुछ बचे हे। अभी छइयां भुइयां 2 के तो 90% शूटिंग हो गए हे, मतलब 4-5 दिन के काम अउ बाचे हे, तो अब ये धान कटाई के बाद अभी चालू होही। छत्तीसगढ़ी पिक्चर में देखेन, आप विलन के भूमिका में भी आहो, ओखर अलावा एक, हाँ, पिताजी के भी रोल करे हो, मतलब अलग-अलग भूमिका में आप मन नजर आहो। अउ तो ये पिक्चर में आप मन ला कौन सा रूप देखे बर मिली छत्तीसगढ़ के लोगन मन ला? ये छइयां भुइयां 2 में? हाँ। ये गांव के जो वो किसान रहिथे ना, जो जमीन जायदाद ज्यादा रहिथे और दूसर के जमीन ला हड़पे के कोशिश करथे, जबरदस्ती खरीदे ला कोशिश करथे, वो वैसने वाले किरदार हरे। तो मतलब कहा जाए कि वो मतलब कमीना टाइप के हरे वो। बिल्कुल, बिल्कुल। एक कैरेक्टर है आप मन के, जो कैरेक्टर है बिल्कुल छत्तीसगढ़ के लोगन मन के दिल में राज करथे। जब भी देखथे तो बिल्कुल वो याद आ जाथे मोर छइयां भुइयां के आप मन के मनोहर ठाकुर के साथ जो आप मन किरदार निभा रहे हो, बिल्कुल सबके दिल में राज करत हे। रेकिंग, मतलब छइयां भुइयां में रेकिंग देता हूँ मैं। हाँ। अनुज शर्मा के पहली शॉट वही रहिस मोर। हाँ, हाँ। मैं डायलॉग रहिस ना, "काय बे, गुंडा बनबे का?" तो ये वो डायलॉग है। और कुछ डायलॉग जो आप, हाँ, जो झन भूलो माँ बाप के डायलॉग बहुत अच्छा लोग पसंद करे रहिस हे वो। अरे का खवात पियात हस यार, जुच्छा मुर्रा मिक्सचर। अरे तोर अतेक बड़े काम करे हन बेटा, एक ठन कुकरा तो कटा दे। बिल्कुल, ये दम है, ये आवाज़ है, ये अनुभव है। तो ये पिक्चर में जोन पुराना कलाकार रहिस हे, ओमे से कौन कौन है और नवा कलाकार कौन कौन है? अभी छइयां भुइयां 2 में जब मैं शूटिंग में गए रहे हूँ, तो पुराना कलाकार में भी सुरेश गोंडाले जी है, जो बबा के रोल करे रहिस हे। हाँ, हाँ। और अनिल शर्मा जी है, जो प्रिंसिपल के रोल करे रहे। अभी अउ मैं हूँ, अभी तीन झन। मतलब तीन ऐसे कलाकार हैं, जोन मोर छइयां भुइयां 1 में भी रहिस हे, अब 2 में भी नजर आही। हाँ। और बाकी जितना भी आप मन सब तो पता होही कि नवा कलाकार नवा कलाकार है। मौका मिलना चाहिए, चांस मिलना चाहिए, तो नवा कलाकार मन है अभी। और मा जो हीरो है अभी मन कुरैशी और दीपक साहू करके और एक हीरो है, है ना, वो मेन हीरो है ओमन। हाँ। और मनोज जोशी है। अच्छा अच्छा कलाकार मन काम करत है अभी। और सतीश भैया तो सतीश भैया, वो तो मतलब महारत है वो। महारत है। हाँ। सतीश। डायरेक्शन में महारत प्राप्त है वो तो। हाँ। मतलब समझ लो कि वो जेन पिक्चर बनाए आज तक सुपर हिट हुई। सुपर डुपर हिट हुए। और छत्तीसगढ़ के मोर छइयां भुइयां पिक्चर तो वैसे सिल्वर जुबली एक रिकॉर्ड करे और लोगन मन ला भी इंतजार है पिक्चर के आखिर तक कब तक आही। तो कुछ एखर डेट कुछ आप मन ला पता होही? मई में फेसबुक में देखे रहे हूँ मैं, मई में भैया अनाउंस करे थे कि मतलब मई में पिक्चर लगही कहिके। बाकी अभी अब वो डायरेक्टर साहब पूरा बता पाही। हाँ, सतीश जैन ऊपर पूरा निर्भर। हाँ, पूरा निर्भर ओकरे ऊपर है, वो बताही सही डेट। अब वो डेट मोला भी नहीं मालूम है, मई में सुने हों कि मई में आत है कहिके। हाँ। तो आज मोर छइयां भुइयां 2 के बारे में भी बड़ा सुघर जानकारी मिलिस हवे। धर्मेंद्र चौबे जी हा एक अचानक मुलाकात होइस हवे और ये पिक्चर के बारे में हमला पूरा बताइस हवे, ओखर रोल का हरे यहू बताइस हवे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू और चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू। मैं हा छत्तीसगढ़ के अउ ऐसन कलाकार, हाँ, 9 फरवरी के एक अउ पिक्चर आत है, गांव म जीरो शहर म हीरो, ओला देखहू। और बहुत ये छत्तीसगढ़ के सबले महंगे पिक्चर बने हैं, 3 करोड़ के पिक्चर बने हैं और रामोजी फिल्म स्टूडियो में जाके बने और सब छत्तीसगढ़ के सबसे महंगे कैमरा में, फैंटम कैमरा कहिथे। हाँ, हाँ। बहुत महंगा कैमरा हरे। मतलब एक अलग क्वालिटी में, एक अलग अंदाज में हमला छत्तीसगढ़ी पिक्चर देखे बर मिलही। मिलही, मिलही। बिल्कुल। और सबले बड़े बात है कि एक अच्छा डायरेक्टर, अच्छे निर्देशक उत्तम तिवारी जी के निर्देशन में बने है वह। और अच्छा पिक्चर बने है, कॉमेडी, मस्ती, मसाला भरपूर हरे वह। अच्छा। सब मिले ओमा। बड़ा सुघर। एखर अलावा एक अउ पिक्चर जो है, ओखर बारे भी हमला बताइस हवे। तो बिल्कुल आप मन वीडियो पसंद आइस तो बिल्कुल लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, कमेंट जरूर करू। तो अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा कलाकार के साथ, अउ नवा वीडियो के संग। अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।